पनु आकिल जे बाइजी थाने जी अदमा अगवा थियल शौकत कोराई बाज़ाब थी वियो आहे। इन हवाले सां वधीक तफ़सील ॾेई रहियो आहे पनु आकिल मां CN न्यूज़ जो रिपोर्टर अयाज़ झंडीर। जी अयाज़, छा तफ़सील आहिनि? जी तव्हांखे सखर पुलिस जी पहिरीं कामयाबी जे हवाले सां ॿुधाईंदा हलूं त SSP आबिद बलोच, DSP पन्नू आकिल सईद अहमद भयो, SHO पन्नू आकिल गुलाम सरवर, SHO बाईजी गुलाम सरवर बुल्लो, इमदाद बुल्लो, SHO पन्नू आकिल मंज़ूर चांडियो ऐं ॿियनि जी कोशिशुनि सां कच्चे में धाड़ेलनि ख़िलाफ़ु हलंदड़ ऑपरेशन जे नतीजे में पन्नू आकिल बैजी थाणे जद मां कुझु ॾींहं अॻु अगवा थियल नौजवान शौकत कोराई खे बैजी सखर पुलिस बाज़ियाब कराए वरितो आहे, जंहिंखे पुलिस कंदकोट जे कच्चे वारे इलाइक़े मां हथु करे वरितो आहे, जंहिंखे ताज़ो SSP ऑफिस सखर में रखियो वियो आहे ऐं उनखां पुछा ॻोछा ऐं मालूमात वरिती वञे पई। महिरबानी अयाज़ तफ़सीलनि खां आगाह करण जे लाइ। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची